तो गद्दार ए कहवां इन्हें, हमने नहीं बेरा यू के करे या के नहीं। तेरे समाज को टारगेट कर गया, तेरे को सांप बिच्छू बोल गया, उसने भी कह ले, वोटां की राजनीति ना खेले। बड़े अच्छे काम करे थे अभिमन्यु ने। हाँ, ताला बंद ही मार, दाती मार तो बतेरे फिर। इसने तो घरां बिठा देंगे जो ठीक रहेगा। सारे वादे झूठे। कुमार गौतम दादा था इसका। दादा गद्दार का, मैं तो उस दिन इसका पाछे मुंह नहीं देखा इसका जड़े भी। 2029 में के लगा आपने? अच्छा, पंडित जी बना दिया, उन्हें के जाके गोदी में बैठ गए सारे के। कैप्टन ने कदे देख कर राजी नहीं हुए। ये सीएम पद के दावेदार हैं। खुद पंडित जी ने वोट इसके गिरवा रखे, ज्यादा कोनी बोल्या। एक थोड़ा जस्सी बदल और कहूँगा मैं। दुष्यंत ने कोई टिप्पणी कर दी थी, अक भाई नारनौंद की अगर उकलाना की सीट जे बोले सैलजा ने मिल जांदी तो बोले हरियाणा में कांग्रेस आ जांदी। भाई, अच्छे वोटां जीत रहे हैं, कोई बात नहीं, वो तो होनी जानी बात थी। इब इसने उसे टाइम उसको टारगेट कर दिया तुरंत दुष्यंत ने। मैं तो या बात कहूँगा, अक धरती सांप बिच्छू कहण लाग रहा पंडित जी, तो उसकी भी टारगेट कर देंदा, किवें तो लफ्ज काढ दे। तेरे समाज को टारगेट कर गया, तेरे को सांप बिच्छू बोल गया, उसने भी कह ले, वोटां की राजनीति ना खेले, क्योंकि खुद पंडित जी ने वोट इसके गिरवा रखे, ज्यादा कोनी बोल्या। अच्छा। हाँ, रामकुमार गौतम के सारे वोट इसके दे रहे, खट्टर के सारे वोट इसके दे रहे। अगर खट्टर बीजेपी तो, अगर खट्टर साहब ने भी इनती वोट गिरा रखे हैं, तो मतलब सीधा हिसाब हो गया कि कैप्टन ती हरा दो। कैप्टन ने कदे देख कर राजी नहीं हुए, क्योंकि कैप्टन इनका दबुआर नहीं है, आज भी दबुआर नहीं इनका, कदे किसे भाई के सको ना बनाओ, कोई बात नहीं। तो फिर कैप्टन साहब बीजेपी में क्यों है? अगर नू पता उनने मेन चेहरा है जो बीजेपी का, वो ही आपके खिलाफ है तो? भाई, वा तो उनकी देखो मनमर्जी है, लेकिन इतनी लायकबाजी बरतनी यार, इतना वो करनी है, इनकी खिलाफत करनी है लोग, तो मैं तो नहीं चाहता कि भाई बीजेपी में रहो। अच्छा। भाईचारा में आओ, सारा काम मायने नहीं रखता, भाईचारा मायने रखे। लोग दुनियादारी इस बात ने कोन देखी, बड़े अच्छे काम करे थे अभिमन्यु ने। अच्छा, एक चीज और आया था, एक इंटरव्यू में एक बात आई थी कि कैप्टन साहब को हराना नारनौंद का दुर्भाग्य है। देखो, वो बड़ा नेता है, मैं तो और एक बात यह कहा करूँ, कहीं भी सीएम पद का दावेदार हो, उसको हराना बहुत गलत हो जाए। चौटाला साहब को हराया था नरवाना में तो, रणदीप सुरजेवाला बना था, के मिले उन्हें? आज तक पिछले पड़े है। अभिमन्यु को हराना यहाँ गलत है, हुड्डा को वहाँ हराना गलत है, अभय को उधर हराना गलत है, मैं तो मानता नहीं। जो भी हो, क्योंकि ये अगर विधानसभा में जाओगे नहीं तो इनकी बात मान्य होगी। ये सीएम पद के दावेदार हैं। मैं वोटर नहीं हूँ, बीजेपी का बिल्कुल खिलाफ हूँ, किसानों की इससे मैं बिल्कुल खिलाफ हूँ। कुछ लोगों का तो यो भी कहना है कि अगर कैप्टन साहब ती जिता देंदे तो नारनौंद का जितना विकास करे कैप्टन साहब ने कराया, और आगे भी बहुत ज्यादा विकास करा देंदे। भाई, म्हारा दुर्भाग्य है, यू बरवाला में भी याए बात होया करदी। हमें जो भी पार्टी आया करदी ऊपर हरियाणा में, हम उसके खिलाफ में चाले सदा। अच्छा। नुए तो बरवाला में थी, नुए नारनौंद में रही है। अच्छा। हमें खिलाफ चल्या करा। पाछे पंडित जी बना दिया, उन्हें के जाके गोदी में बैठ गए सारे के सारे। इससे तो कैप्टन ही अच्छा था फिर, गोदी में बैठने तो कैप्टन अच्छा था, काम तो करने लग रहा था। और भाई, हमें तो, मेरी उम्र 43 साल होगी, कम से कम 15-16 साल के आंडन भी लग गए थे बाहर, 18 के, 16 के, 17 के, एड़े सरी आंडन लग गए थे बाहर। देखा, आज तक हमने इतना काम नहीं देखा। काम बतेरे करे, हाँ। लेकिन भाईचारा नहीं रखा, वर्करां की संभाल नहीं रखी गई। इब बात चल जे भाई, बोल्या भाईचारा तो बोल्या ये रखे हैं अभय जी उधर। बोल्या मैंने इन खातर बोल्या इस्तीफा भी दे दिया, सारे काम कर दिए, फिर कौन सा अभय बना दिया। मैं तो इस चीज ने मानता नहीं। देख यार, उसने सब किमें करया है किसान बिरादरी के लिए, ओड़े बैठा भी। कौन सा नेता बैठा यार ओड़े जाके? एक बता दियो, एक भी नेता क्यों बैठ गया? बापे तो तहे दिल तक वहाँ, जिस दिन उसने इस्तीफा दिया था, उसे दिन नू कह दिया था, वोट और सपोर्ट सब कुछ इसकी अपनी तो। क्यों? क्योंकि उसने म्हारा भला खातर सोची थी भाई। किसी नेता ने भी जाके बैठ के कोई इकलौता नेता थे जिनने वो दिया था इस्तीफा। इकलौता हरियाणा का नेता यू था। और सीधी स्पष्ट कहूँ भाई, उसका गुणगान तारांगे। उसकी बहू यार 3 दिन पहला तो छोरा ब्याह रखा, वो भी उड़े बैठी है। और किसे का परिवार आ नहीं कुछ और। हाँ, तलै बांझी मार, दाती मार तो बतेरे फिरैं। तो फिर 2029 में के लाग्गै आपनै फिर अभय चौटाला खातर? भाई, कुछ नहीं कह सकते, वो तो दुनियादारी का काम है। जुकर ये फील्ड में काम करण लाग रहे, उस हिसाब तै के लाग्गै आपनै, आगे किमे सीट बंडा है इसके? भाई, कुछ तो आऊंगी। कुछ या बहुत कुछ? 10-12 तो इसके, 10-12 तो पक्की। इस टाइम फिलहाल राज का नहीं बेरा पटदा भाई, कै सीटां पै जी, के मन्नै एक सीट आला बनाणा पड़ जी, खिंच दे, 45-45 पै 46 करणी औखी है जी। अच्छा। 46 में करणी औखी है जी। तो एक आला भी बन जा रहा, इस बात का कुछ नहीं बेरा। अच्छा। हाँ, 10-12 सीट आएगी जे उनकी नीचे जरूरत पड़गी इसकी, फिर यू तो धंधा कोनी नाटै है। तसल्ली किसे की होंदी नहीं, राजनीतिक आदमी। मैं तो विश्वास नहीं करां, जो बात पै अटल रहवै। अच्छा, जेजेपी भी एक विशाल रैली करगी जुलाना में, बहुत, मतलब, दुष्यंत चौटाला का खुद का ट्वीट था, यो बयान भी था कि सफल रैली हुई हमारी, लोगों ने बहुत प्यार दिया। कुर्सियां बैठे हैं लोग, 2500 के भी 10,000 दिखेंगे, 15,000 दिखेंगे। पंडाल तो पूरा भरया दिखा था दूर की दूर। हाँ, पर कुर्सी थी, कुर्सियां पर 100 कुर्सी ना इधर 100 आदमी बैठे हैं, उनका बहुत फर्क है। कुर्सियां बैठ के कदे रैली नहीं दिखी, नीचे बैठेगी जनता, खड़ी होगी, खत्म खता रहेगी। देखो, मैंने तो वो रैली देखी नहीं, गया नहीं, लेना नहीं, देना नहीं। मैं तो इसका दादा ही गद्दार कहा था, मैं तो उस दिन इसका पाछै मुंह नहीं देख्या इसका जड़े भी। इसका दादा ही इसने जेल कटा दी, रात उसकी मूर्ति टेकै यार। घरां तै ठुआ दिया था इसने, दुष्यंत ने। और वो याद नु का चौटाला साहब मेरे दादा, उस टाइम तो राम कुमार गौतम दादा था इसका। अच्छा। यू भी रोज की रोज दादे बदलै में, हमने तो हिसाब नहीं भाई इस आदमी का। ये तो गद्दारी का, इसका दादा ही रह गया, हमें तो गद्दारे कहवां इसने। हमने नहीं बेरा यू के करे या के नहीं। और इसने बनानिया तो मैं तो नू सोचूं, इसकी तो सीट एक भी नहीं आनी चाहिए। इसने तो घरां बिठा देंगे जो ठीक रहेगा। सारे वादे झूठे। आज भी वा क्या उनसे कोनी हो रही यार, बुढ़िया की पेंशन के कर देगा यू? कुछ नहीं करने का। सारे झूठे वादे थे, 75 पार, 75 पार। ओ नु बोल्या ना, तो बोल्या जमुना पार, जमुना पार, ओड़े जाए बैठे। इसकी के तसल्ली यार? देवीलाल परिवार की तो जबान का धनी होया करता, उसमें तो यू है ही कोनी। अच्छा। मतलब लोग तो नु कहा करते, ताऊ देवीलाल का दूसरा रूप आ गया। है तो कोनी फिर। परख लिया? परख लिया। अच्छा। जिंदगी में वोट नहीं दूंगा। और आगा तो के कह सकूं, बालक बच्चा ने भी कोनी देने दूं, इतने जीऊंगा, इतने मेरी चौधर तो रहेगी भाई। अर जे बालक ही चौधर कोई चली तो किसी का दे दो, मैं तो दूं कोनी। अच्छा। मन तो देख लिया, गद्दार है पूरा, कुछ भी नहीं करया। ठीक। तो बहुत बहुत धन्यवाद जग्गू भाई, अपने विचार रखने के लिए। ठीक है अमित भाई। ले भाई, वीडियो ने कर दियो शेयर और किसे लागे अपना विचार कमेंट के माध्यम तै, एक सभ्य कमेंट के माध्यम तै आप बता भी सको हो। तो सारे भाइयां ने बहुत बहुत धन्यवाद।